جي ناظرين اسان هن وقت ڪراچي ۾ لڳندڙ مويشي منڊي ۾ موجود آهيون جيڪو ايشيا جي سڀ کان وڏي مويشي منڊي آهي جتي نه رڳو سنڌ پر ملڪ جي ٻين حصن ۾ به هتي جانور آندا ويندا آهن. اچو ته ان سلسلي ۾ واپاري ۽ خريدارن سان ڳالهه ٻولهه ٿا ڪريون ته انهن جو ڇا چوڻ آهي. इंतज़ामिया ने परेशान ज़रूर किया होगा लेकिन जो कीमत बता रहे हैं ना वो डबल से भी ज़्यादा है। अच्छा, यहाँ तो व्यापारी बोल रहे हैं तो यहाँ पे तो कीमत मुनासिब है। नहीं व्यापारी नहीं, व्यापारी के गलत कह रहे हैं ना। अब जो जानवर 60 का वो 1,20,000 बता रहे हैं, उसका कितनी बार्गेनिंग करेगा बंदा उससे। अच्छा, कितने सालों से यहाँ खरीदारी के लिए आते हैं आप? मैं तो तकरीबन 20-25 साल से आ रहा हूँ। तो क्या इस साल बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा। क्या वजह है, आपको क्या लग रहा है क्या वजह है? मेरे ख्याल से व्यापारी ये समझ रहे कि शायद कराची वालों के पास ज़्यादा पैसा है, अपनी मुँह मांगी कीमत मिल जाएगा। अच्छा जी। कौन सा जानवर खरीद रहे हैं, छोटा या बड़ा? तकरीबन 3 मन के जानवर तो ख़रीदने की कोशिश कर रहे हैं। अच्छा, क्या मालिक बता रहे हैं 3 मन जानवर की? 1,80,000 रुपये। 1,80,000 बहुत ज़्यादा है। बहुत ज़्यादा। आप भी कैलकुलेशन कर लें, ठीक है क़ुरबानी का जानवर है लेकिन इतना भी नहीं हो कि जो क्या नाम है कि बंदे की रेंज से आउट हो जाए। बरूच जी। छा पोज़ीशन आहे? अल्हम्दुलिल्लाह सही पोज़ीशन आहे, हिन टाइम सही हले थो। माल हले थो? माल हिन टाइम माल घटि लॻे थो ऐं सही हलनि था। शहरी दाऊं था कनि, कराची वारा माल महंगो आहे, महंगो आहे। महंगो आहे ज़ाहिर, पोइ असांखे महंगा मिलनि था, ज़ाहिर आहे महंगा ॾींदासीं न असां। हिते ॾियनि था 500 रुपए में हिकिड़ो डॿो ॾियनि था पाणी जो, ज़ाहिर आहे असां ओहिड़े हिसाब सां हलंदासीं न। 60,000 वठनि था पट्टी जो, 2500 वठनि था हिकिड़े ढोर जो लिखाई पर्ची, ऐं उन खां अलावा वरी ट्रक लहण जो 50,000 ॿिया वठनि था। काॾी वई महांगाई आहे। हवाले से ये बात करोगे तो बनेगी, वरना तो नामुमकिन है। मतलब बहुत है इस वक्त माल, खूबसूरती जो है ना बिल्कुल कम हो गई है, और मतलब ऐसा है कि ढूंढने से मिल रहा है जानवर। मतलब बछड़ों के रेट और जो बड़े जो बैल जो गाय हैं उनके रेट में कोई फ़र्क है या सेम ही रेट? नहीं, तकरीबन नहीं, बाटा वाला तो नहीं है। खैर बहुत लचक कर रहे हैं। अभी मैंने ये ली देखे माशाल्लाह 1,01,000 रुपये की। सही। हाँ तो मतलब कैसे आप मुतमिन हो? हाँ अल्हम्दुलिल्लाह, अब तो सही है। अल्लाह पाक। मार्केट के अभी भी हाई है, अभी भी हाई चल रहा है, और मज़ीद जितने जानवर शार्ट हो रहे हैं ना तो और बढ़ेंगे ये रेट। अच्छा, तो कैसे मतलब ये रेट पिछले साल से ज़्यादा है? पिछले साल से ज़्यादा है। पिछले साल से ज़्यादा रेट है। तो क्या होना चाहिए, रेट दिन ब दिन बढ़ते जा रहे हैं। ये लोग महंगाई बता रहे हैं कि पेट्रोल महंगा है, ये चीज़ें महंगी है, चारा महंगा है, हर चीज़ महंगी है। इसी वजह से लोग बोल रहे हैं कि हम लोग भी जानवर महंगा बेचेंगे। और जगह यहाँ पे जो जगह ले रहे हैं बोल रहे हैं पिछले साल के मुकाबले में डबल कीमतों पर जगह मिल रही है, और पानी सबसे ज़्यादा महंगा है यहाँ पे। मैं तो कराची के ही रहने वाला हूँ। ये माल मैं साहिवाल से लेके आया था। साहिवाल से कितने जानवर लेके आए थे, कितने हो गए हैं और कितने सेल हो गए, कितने रह गए? 1 महीना हो गया है, 39 जानवर लाया था मैं, और ये आपके सामने खड़ा है, 12-13 बच्चा है मेरे पास जानवर। और ये है कि कुछ नुकसान में भी बेचा है, और यहाँ के खर्चे मार रहे हैं हमें, पानी के, टेंट के, इसके उसके, सारे कुछ खर्चे खर्चे हैं। इंतजामिया की तरफ से क्या फैसिलिटीज़ दी जा रही है? सभी है, वो सबके साथ है, वो हमारे साथ है। अच्छा, ये नहीं कि हमारे लिए खसूसन जो है मेहरबानी कर रहे हैं, ऐसा कुछ भी नहीं है। अच्छा, शहरी शिकायत कर रहे हैं कि माल बहुत महंगा है, बहुत महंगा है, बहुत महंगा है, बहुत महंगा है, पीछे से महंगा है, खिलाइयाँ पूरी नहीं हो रही, जानवर महंगे मिले तो महंगे ही बेचेंगे ना। किराया महंगा है, 1800 रुपये जानवर की फीस है, गाड़ी की अलग है, 450 रुपये का पानी का गैलन मिल रहा है। तो चारे का क्या रेट है यहाँ पे? हम तो वहीं से लाए थे साहिवाल से जिनका चारा। तो अभी तक चल रहा है? अभी तक ले गया, वो ट्राले में आया था ना, उसी के अंदर जो है अभी तक चल रहा है हमारे पास, अभी हमने बाहर से परचेज नहीं किया। अच्छा, आप कितने सालों से यहाँ पे फ़रोख्त कर रहे हैं जानवर? मेरे को 8-10 साल हो गए फ़रोख्त करते हुए। क्या पोजीशन है इस साल और पिछले सालों के बने? हाँ, इस साल तो बहुत तेज़ी है, बहुत तेज़ी है। अच्छा। जी, माल बहुत महंगे है, पीछे से महंगा मिला तो आगे से हम कैसे कर सकते हैं कस्टमर के? कस्टमर वही पैसे लगा रहा है कि हमें कम रकम में मिल जाए। ले लिया आपने? नहीं। क्यों? महंगी दे रहा है। महंगी है? अच्छा, तो फिर आप गाय लेंगे? हाँ। तो देखिए कैसे? हाँ देखिए। कोई पसंद आई है? हाँ। फिर ले ली? वो ब्राउन वाली महंगी दे रहा है। महंगी दे रहा है, तो आपने बोला नहीं कुछ कम करके दे दो? उन्होंने 13 कम कर दिया। कम कर दिया, फिर भी महंगी है, तो फिर क्या कहना चाहेंगे, गाय लेंगे या नहीं? लेंगे। लेंगे, चलो ठीक है। केतिरा जानवर पाण वटि अवेलेबल आहिनि ऐं केतिरा निकिरी चुका आहिनि, उन खां पोइ तव्हांजी मीडिया सेल जे हवाले सां केतिरो जेको आहे मीडिया सेंटर खे जेको आहे टाइम ॾिनो आहे, उन खां पोइ ब्रीफिंग जे हवाले सां ऐं। बुनियादी मसइला मसाइल जे हवाले सां केतिरो तव्हां वटि जेको आहे उहो नॉलेज आहे? अच्छा, पहिरीं त तव्हांखे हिते मवेशी मंडी जी कवरेज अचण ते हिते ख़ुशि आमदीद चऊं था। ही मवेशी मंडी सर 9 जून खां लॻियल आहे हिते ऐं हिते 9 जून खां हेसि ताईं हींअर 2 ॾींहं रहिजी विया आहिनि ईद में, त 6.5 लख खां वधीक जानवर अची चुको आहे, जंहिंमें वॾो नंढो बकरो उठ ऐं उन में दुम्बा वग़ैरह बि मुख़्तलिफ़ नस्ल जा पहाड़ी बकरो बि शामिल आहिनि। चारई सूबनि खां हर रंगो नस्ल जो जानवर हिते पहुतो आहे ऐं ईद जे टियों ॾींहुं ताईं हिते जानवर मौजूदु बि रहंदो। अॼु ताईं बि जानवर जी आमद जो सिलसिलो जारी आहे ऐं हिते मां सम्झां थो त 4.5 लख खां वधीक जानवर फ़रोख़्त थी चुका आहिनि हींअर ताईं। अच्छा, हिन मवेशी मंडी में तमामु व्यापारियुनि खे शुरू ॾींहं खां हिते तमामु सहूलियतूं हिते दस्तियाबु आहिनि। पाणी वाफ़र मिक़दार में हिननि खे मिले थो। फ़ी जानवर 16 लीटर पाणी हिननि खे रोज़ाने बिल्कुलु फ्री मिले थो। एक्सिस जेकॾहिं उन्हनि खे खपे जानवर वञाइण जे लाइ या का चारो वारो ठाहिण जे लाइ, त 1.5 रुपयो फ़ी लीटर उन्हनि खां वठो थो वञे ऐं 16 लीटर पाणी बिल्कुलु फ्री आहे उन्हनि खे। अच्छा, ही आरज़ी शहर हिकु महीने जे लाइ हयो वियो आहे। तव्हांखे ख़बर आहे त कराची जहिड़े शहर में पाणी ऐं बिजली जो वॾे में वॾो मसइलो आहे। पहिरें ॾींहुं खां डे 1 खां हिते को अहिड़ो इशू कान्हे, पाणी बि वाफ़र मिक़दार में आहे, 24 कलाक सप्लाई जारी आहे ऐं जेके मीडिया जा जेके वर्कर्स आहिनि, जेके बि मीडिया जा चैनल हिते अचनि था, उन्हनि खे सुठे नमूने सां फैसिलिटेट कयो थो वञे ऐं हिते जेके मीडिया सेल आहे उतां गाए बगाए उन्हनि खे जेके लम्हा ब लम्हा उन्हनि जी खे हर हिकु शइ जी उन्हनि खे ॼाण ॾिनी थी वञे ऐं उन्हनि खे ॿुधायो थो वञे त हिते अचण वारनि खे छा फैसिलिटीज़ आहे ऐं त मीडिया वारनि खे बि हिते फुटेज फराहम करी थी वञे ऐं रोज़ाना जी बुनियाद ते उन्हनि खे ॿुधायो थो वञे सूरत हाल। सर, कोरोना जे हवाले सां छा चवंदो? हुन SOPs जे हवाले सां हिते कहिड़ो इंतिज़ामु कयो वियो आहे? सर, कोरोना SOPs जे हवाले सां हिते वैक्सीनेशन सेंटर क़ाइमु आहे। डिस्ट्रिक्ट मलीर हेल्थ असां सां ताउन कयो आहे ऐं पहिरें ॾींहुं खां हिते वैक्सीनेशन माण्हुनि खे हई थी वञे। 1 टाइम वैक्सीन can cyano बि हिते लॻाई पई वञे, छो त व्यापारी परे परे खां आयल आहे हिते मालपीड़ी में, त उते सेकंड डोज़ थी सघे हुन शहर में हुजे न हुजे, त इन करे 1 टाइम वैक्सीन बि हिते लॻाई पई वञे ऐं उते हर शहरी खे बि ऐं हर व्यापारी खे मतिलबु ज़बरदस्ती कान्हे, उते वञी उन्हनि जी सहूलियत सां उन्हनि खे उन जे स्टॉल ते बि वञी असां सहूलियत ई ॾियूं पिया। अच्छा, हीअ हिकिड़ो ॿुधाइजो केतिरी एराज़ी ते मुश्तमिल आहे ऐं घणा ब्लॉक आहिनि? हा सर, इहो केतिरी एराज़ी ते जेको आहे? अच्छा सर, हीअ मालपीड़ी 900 एकड़ रक़बे ते ठहियलु आहे। इन में 48 ब्लॉक आहिनि, 22 VVIP, बाक़ी जनरल ब्लॉक आहिनि ऐं जनरल ब्लॉक में इहा आहे त का फ़ी कान थी वठी वञे, उन्हनि खां वठी थी वञे जेके फ़ी आम स्टॉल जेके जनरल VVIP block आहिनि उन्हनि में मुख़्तलिफ़ रेट्स आहिनि स्टॉलनि जा, कंहिंजो लख आहे, कंहिंजो 50,000 आहे, कंहिंजो 40,000 आहे ऐं जेके जानवर जनरल ब्लॉक में बीठो आहे उन्हनि खां का बिल्कुलु फ्री ऑफ कॉस्ट उते बीठा आहिनि। अच्छा, वेटनरी जे हिसाब सां ॿुधाइजो। हर ब्लॉक में वेटनरी डॉक्टर बि मौजूदु आहे ऐं कोरोना वैक्सीनेशन सेंटर बि क़ाइमु थियल आहे ऐं मां सम्झां थो त 48 ब्लॉकनि ते हिते 200 खां वधीक वेटनरी डॉक्टर मौजूदु आहिनि। ठीक।